नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 फागुन 7 गते यानी 19 फरवरी 2025 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। 19 वर्षीय लड़की के जबरदस्ती करने कईल अभियोग में प्रहरी एक जन युवक के पकड़ाव कइले बाटे। कीर्तिपुर नगर पालिका 3 पांगा दो बाटो रहेवाला बझांग सुरमा गांव पालिका 2 घर भइल 25 वर्षीय सुयोग बोहरा के आज दोपहरिया प्रहरी पकड़ाव कइले बाटे। बोहरा से एक लड़की के जबरदस्ती करने कईल कह के उजुरी के आधार में जिला प्रहरी परिसर काठमांडू से खटल प्रहरी उनका के पकड़ाव कइल गई जानकारी दिहल गइल बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान शुरू कइले बाटे। गजेंद्र नारायण सिंह अस्पताल राजपिराज में आज तुरंत के जन्मल नवजात शिशु मुख में लेके अस्पताल प्रांगण में घूम रहल मिलल बाटे। मृतावस्था में पूर्ण विकसित शरीर ना भइल नवजात शिशु के कुत्ता लेके अस्पताल के प्रांगण में घूमल मिलल बाटे। अस्पताल के निमित्त मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर दिलीप शाह पूर्ण रूप में शरीर विकसित ना भइल शिशु के लाश से मिलल जानकारी देनी। अस्पताल में देखल प्रत्यक्षदर्शी सब कुत्ता के घेर के पोषण पुनः स्थापना केंद्र के पछाड़ी रह के प्रहरी के खबर कले रहे। शिशु के कर ह कह के बात खुले सकल नहीं है। ई बारे अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। भारत के उड़ीसा राज्य स्थित कलिंगा इंस्टीट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नोलॉजी के IIT में अध्ययनरत नेपाली विद्यार्थी ऊपर कॉलेज प्रशासन से अमानवीय व्यवहार कईल आरोप लागल बाटे। रक्सौल आ पहुंचल विद्यार्थी सब संचारकर्मी संगे बातचीत करत कहनी हमनी के कौनो कारण बिना जबरदस्ती हॉस्टल से निकालल गई, हमनी के बात सुनेवाला केहू ना रहे। रक्सौल में अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के पदाधिकारी सब विद्यार्थी सब संगे भेंट करके उन लोग के समस्या बारे जानकारी ले रहनी। कुछ विद्यार्थी सब के अभिभावक को उन लोग के लेवेला रक्सौल पुगल रहे तक कुछ अन्य विद्यार्थी लोग नेपाल लौटे के तैयारी में बाटे। उड़ीसा से रक्सौल आ पहुंचल से विद्यार्थी सबके सुरक्षा के खातिर भारतीय रेलवे प्रशासन विशेष सतर्कता अपनैले रहे। रेल प्रहरी के निरीक्षक पवन कुमार के नेतृत्व में विद्यार्थी सबके सुरक्षित रूप में नेपाल भेजे के व्यवस्था कैल रहे। स्टेशन बाहर बनल पंडाल में उ लोग के आराम करके व्यवस्था मिलावल गई रहे। नेपाल के विद्यार्थी ऊपर भइल अमानवीय व्यवहार प्रति अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के पदाधिकारी सब पंकज श्रीवास्तव, अंजनी कुमार श्रीवास्तव, प्रियांशु त्रिपाठी लगायत लोग गंभीर आपत्ति जनैले बाटे। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह बीरगंज के प्रतिमा चौक स्थित इंडो नेपाल हॉस्पिटल बंद करेला निर्देशन दिले बानी। निजी अस्पताल सबके अनुगमन करे के क्रम में उक्त अस्पताल अनुमति न लेके संचालन कर रहल मिलला बाद मुख्यमंत्री सिंह तत्काल रोगी सबके दोसर जगह ले जाके अस्पताल पूर्ण रूप में बंद करे के आदेश दिले बानी। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के जन स्वास्थ्य अधिकारी संतोष ठाकुर के अनुसार अस्पताल नया रोगी भरना न करेला तथा संचालन तत्काल बंद करेला निर्देशन दिया गया बाटे। मुख्यमंत्री सिंह के नेतृत्व में मध्य प्रदेश के स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अधिकृत ठाकुर सहित के टोली बीरगंज के विभिन्न निजी अस्पताल सबके अनुगमन कैले बाटे। अनुगमन के क्रम में भवानी अस्पताल, प्रभु अस्पताल, आसाराम अस्पताल, सर्वोत्तम अस्पताल, इंडो नेपाल अस्पताल, स्पर्श मल्टी स्पेशलिटी अस्पताल लगायत के स्वास्थ्य संस्था सब में निरीक्षण कैल गई बाटे। भवानी अस्पताल में निकले वाला फोहर महिला सबके अलग व्यवस्थापन करके समेत निर्देशन दिया गई बाटे। सरकार अस्पताल से नियम कड़ा करे के नीति अनुरूप अनुगमन के तीव्र बनावल जनैले बाटे। भारत के उड़ीसा राज्य स्थित कीट विश्वविद्यालय में शंकास्पद अवस्था में मृत मिलल नेपाली विद्यार्थी प्रकृति लम्साल के खातिर न्याय मांगत बीरगंज में प्रदर्शन कल गई बाटे। नेकपा माओवादी केंद्र निकट अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन क्रांतिकारी के विद्यार्थी सब लम्साल के घटना में निष्पक्ष छानबीन के मांग करत प्रदर्शन कर बैठे लोग। भारतीय पक्ष संगे तत्काल कूटनीति के तह में पहल करके प्राकृतिक लम्साल के विषय में निष्पक्ष छानबीन करे के अपन मांग रहल अहमद बथैनी। उड़ीसा स्थित कीट विश्वविद्यालय में अध्ययनरत नेपाली छात्रा प्रकृति लम्साल रहस्यमय परिस्थिति में मृत अवस्था में मिलल रहनी। घटना से नेपाल के विद्यार्थी तथा परिवारजन में बहुत चिंता आक्रोश से उत्पन्न करैले बाटे। प्रदर्शनकारी सब भारतीय अधिकारी सबके घटना के निष्पक्ष छानबीन करेला आ दोषी के कार्रवाई करेला दबाव दिले बाटे लोग। भारत के कलिंग इंस्टीट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नोलॉजी कीट विश्वविद्यालय में शंकास्पद अवस्था में मृत मिलल नेपाली छात्रा प्रकृति लम्साल के लाश आज संझिया तक नेपाल आ पुगे के तैयारी कर गई बाटे। गत एतवार के हॉस्टल के अपन रूम में शंकास्पद अवस्था में मृत मिलल 20 वर्षीय लम्साल के लाश नेपाल ले आवे के खातिर भारतीय नेपाली दूतावास से स्थानीय प्रशासन सुरक्षाकर्मी और कॉलेज संगे समन्वय कर रहल बाटे। मृतक के पिता सुनील लम्साल काल ही ओडिशा पहुंच चुकल बानी। लाश नेपाल ले आवे के प्रक्रिया संगे लम्साल के मृत्यु के कारण पता लगावेला छानबीन भी जारी बाटे। घटना से विश्वविद्यालय में अध्ययनरत नेपाली विद्यार्थी सबके आक्रोशित बनैले बाटे। उ लोग के न्याय के मांग करत प्रदर्शन भी कैले बाटे। ये बीच लम्साल के मृत्यु के विषय के
नेपाल के संसद आ भारत के उड़ीसा विधानसभा में समेत प्रवेश पहले बाटे, जौना कारण उड़ीसा सरकार घटना के छानबीन के खातिर स्तरीय समिति गठन कले बाटे। भारतीय मीडिया के अनुसार प्रहरी 6 जन के पकड़ाव कले बा। प्रकृति लम्साल के मृत्यु से 2 देश के विद्यार्थी सबके एक साथ ले आइले बाटे आ ई घटना के सत्य तथ्य पता लगावेला दोनों पक्ष से जोरदार मांग कइले बाटे लोग। भारत के उड़ीसा प्रहरी कीट विश्वविद्यालय में अध्ययनरत नेपाली विद्यार्थी प्रकृति लम्साल की मृत्यु प्रकरण में संलग्न भइल आरोप में विश्वविद्यालय के महानिदेशक सहित 5 जने के पकड़ाव कइले बाटे। नया दिल्ली स्थित नेपाली दूतावास के अनुसार पकड़ाव पड़े वाला में कॉलेज के मानव स्रोत महानिदेशक 59 वर्षीय शिवनंदन मिश्र, प्रशासन निरीक्षक 50 वर्षीय प्रताप कुमार चमुपति, छात्रावास निरीक्षक 59 वर्षीय सुधीर कुमार राठ तथा सुरक्षा गार्ड सब रमाकांत नायक और जोगेंद्र बोहरा रहल बानी। पकड़ाव के तुरंत बाद उ लोग के अदालत में पेश कल गई बतावल गई बाटे। इससे पहले KIT विश्वविद्यालय से 2 सुरक्षा गार्ड के बर्खास्त करत 3 कर्मचारी के निलंबन कर चुकल बाटे। विश्वविद्यालय प्रशासन घटना के दुर्भाग्यपूर्ण कहत उड़ीसा सरकार के ध्यानकर्षण करावल जनैले बाटे। सरकार से गठन कल गई उच्च स्तरीय छानबीन समिति के निष्कर्ष के आधार में उ लोग के कानूनी आ प्रशासनिक कार्रवाई करी कहा कि विश्वविद्यालय से जारी कल गई सूचना में उल्लेख बाटे। ये बीच प्रकृति लम्साल की मृत्यु प्रकरण के निष्पक्ष छानबीन के मांग करत प्रदर्शन में उतरल विद्यार्थी ऊपर भइल दुर्व्यवहार के चौतरफी विरोध हो रहा बाटे। व्यापक विरोध बाद विश्वविद्यालय प्रशासन आधिकारिक रूप में माफी मांगले बा। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रमुख प्रहरी उपरीक्षक SP गौतम मिश्र जिला के शांति सुरक्षा मजबूत बनावत अपराध नियंत्रण के खातिर प्राथमिकता में रखले बानी। छोट समय में वहाँ के तस्करी नियंत्रण, फरार प्रतिवादी पकड़ाव, लागू औषध नियंत्रण लगायत के अभियान के तीव्र बनैले बानी। SP मिश्र परसा आयल 16 दिन में ही करीब 4 करोड़ के तस्करी के सामान बरामद करके बीरगंज भंसार में दाखिला करले बानी। वहाँ के 3,70,46,892 रुपया बराबर के भंसार छल के सामान सब भंसार तथा राजस्व कार्यालय में दाखिला करले बानी। ऐसा ही हुए अवधि में 187 जन फरार प्रतिवादी भी पकड़ा पड़ल बानी। उ लोग के से 31,36,787 रुपया जुर्माना संकलन कर गए। SP मिश्र बतानी। मिश्र आज से 216 किलोग्राम लागू औषध गांजा 11.5 किलो चौरस बरामद गई बाटे, जौना में 4 जन के नियंत्रण में लेके अनुसंधान भी हो रहा बा। साथ ही लागू औषध नियंत्रण अभियान अंतर्गत 5 बीघा क्षेत्रफल में लगावल गई 21,726 गांजा के झाड़ नष्ट कल गई बाटे। ये बीच में 5 जन के उद्धार भी कल गई बाटे। देश भर के डॉक्टर लोग आज से आंदोलन शुरू कैले बाटे। नेपाल चिकित्सक संघ के आह्वान में अपन मांग पूरा न भइल कहत उ लोग करिया पट्टी बांध के आंदोलन शुरू करे लगल बानी। सरकार के दिहल 48 घंटा के समय भीतर मांग पूरा न भइले बाद उ लोग आज से अपन अपन कार्यालय के अगाड़ी करिया पट्टी बांध के 1 घंटा धरना बैठे वाला भइल बानी। आज अभियान देश भर के स्वास्थ्य संस्था में आंदोलन के कार्यक्रम मुख्य के संग जनैले बाटे। संघ से स्वास्थ्य सेवा में चिकित्सक तथा स्वास्थ्य कर्मी सबके थप दरबंदी अविलंब सृजना करके यथाशीघ्र विज्ञापन करे के अस्पताल विकास समिति अंतर्गत कार्यरत संपूर्ण डॉक्टर सबके अस्थायी नियुक्ति प्रदान करे के, चिकित्सा तथा स्वास्थ्य कर्मी सबके नियुक्ति तथा तलब भत्ता में एकरूपता कायम करके जोखिम भत्ता लगायत थप भत्ता उपलब्ध करा के लगायत के मांग रखले बाटे। सरकार से मांग संबोधन न कैले में आकस्मिक सेवा बाहक के संपूर्ण सेवा बंद करेला हमनी सब बाध्य होके संघ चेतावनी पे ही दिले बाटे। ऐसे उत्पन्न हो सके के कौनो भी परिस्थिति के जिम्मेवारी नेपाल सरकार ही ली कह के संघ स्पष्ट कैले बाटे। संघ आम नागरिक के पर सके के असुविधा प्रति गहरा दुख व्यक्त करत आवश्यक सहयोग के खातिर अपील समेत कैले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय पटेरुवा सुगौली लागू औषध चरस बरामद कैले बाटे। गोप्य सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय पटेरुवा सुगौली के प्रहरी निरीक्षक प्रकाश थापा के नेतृत्व में खटल टोली पारसा के जीरा भवानी गांव पालिका वार्ड नंबर 5 स्थित भलुवाही नदी से चरस बरामद कैले बाटे। आज दोपहरिया करीब 2:15 बजे भरल एक बोरा झाड़ी में लुकावल अवस्था में मिलल प्रहरी निरीक्षक थापा जानकारी दिले बानी। बरामद भइल बोरा में 24 गो पोका चरस जैसन देखल पदार्थ मिलल। प्रहरी निरीक्षक थापा बतानी। बरामद पोका सबके नापतोल कैला पर 11 किलो 950 ग्राम गांजा मिलल प्रहरी निरीक्षक बतैले बानी। गत वर्ष के चौथा त्रैमासिक में मलेशिया के कुल जनसंख्या 34.2 मिलियन पुगल बाटे, जौना में 1.3% से सुस्त वृद्धि भइल बाटे। तथ्यांक विभाग मलेशिया से जीवित जनसंख्या में आयल कमी संगे संख्या में वृद्धि दर में भी गिरावट आयल बाटे। कुल जनसंख्या 30.8 मिलियन 90.1% नागरिक आ 34 मिलियन 9.9% गैर नागरिक सब में बानी। पुरुष जनसंख्या 2023 के चौथा त्रैमासिक में 17.7 मिलियन से बढ़ के 18 मिलियन पुगल बाटे, जबकि महिला सबके जनसंख्या 16 मिलियन से बढ़ के 16.2 मिलियन पुगल बाटे। चौथा त्रैमासिक जातीय मलेशिया सब जनसंख्या के 58.1% रहनी, जौना 1 वर्ष पहले के 58% से हल्का सा बढ़ल बाटे। उस अवधि में भारतीय सब के संख्या 6.6% से घट के 6.5% में झरल बाटे, त चीनिया सब के संख्या 22.4% में अपरिवर्तित रहल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फेरू बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करब। तब तक विदा दी, नमस्कार।